जय जोहार संगवारी हो, स्वागत हे आज के मोर नया व्लॉग में। तो कैसे हो आप मन ह? आशा करथों सब झन स्वस्थ मस्त अउ बढ़िया होहू। तो आज हमन ह कुछ स्पेशल करत हन संगवारी हो, जो घर के लिए बहुत आवश्यक सामग्री रथे, ओकर निर्माण करत हवन हमन ह। तो चलो दिखात हूँ आप मन ला का हरे वो ह स्पेशल सामग्री, जे हमर घर में डेली यूज होथे, ओकर बिना कोई काम नहीं चले। तो चलो दिखात हूँ आप मन ला। तो देखो, एला बोलथे, सीर बोलथे संगवारी हो, जो कि खेत के मेड़ मन में उगे रथे अपने आप। अउ ओकर से दे मोर माँ ह बाहरी गांथत हेबे झाड़ू। हमन ह छत्तीसगढ़ी में बाहरीच कहि देथन, एदे गांथे हेबे। छीर बाहरी कहथे संगवारी हो, ये बाजार मन में मिलथे, गांव के बाजार में। अउ दे बैठ के बनावत हेबे मोर माँ ह। ले कहीं बोलबे का हो सब? जय जोहार संगवारी हो, मोर बेटी के व्लॉग में आप मन के स्वागत हे, अभिनंदन हे। अउ मैं आज बनात हूँ बाहरी। आप मन भी अगर सीखना चाहू तो हमर व्लॉग ला देख के आप सीख सकत हो। तो जल्दी सिखाओ, चल। इस तरह से लेना है, ये दे। के काड़ी पकड़े हे, तेला बता ना। तीन चार काड़ी के लिए संगवारी हो, उतना कोई जरूरी नहीं है। पतला बनाना चाहू तो कम लूहू, अउ ज्यादा मोटा बनाना चाहू तो ज्यादा ज्यादा भी बना सकते हो। ये कोई उतना ही नहीं है संगवारी हो। अउ एला ऐसे फंसाना है, ये दे। ये दे ऐसे फंसाना है, ये दो ठो लेना है, ऐसे करना है। एला ऐसे नीचे से एला मोड़ के ऐसे लाना है। ये हो गए एकर शुरुआत संगवारी हो, मुड़ी धरई हरे। एला मुड़ी धरई कथे संगवारी हो। एकर बाद में अब तीसरा जो हम ह लगात हन, ओला ऐसे लगाबो। ये दे, ऐसे पीछे से। ओकर बाद एला एती मोड़बो, एला एती लाबो सामने तरफ, अउ सामने तरफ ला के एला नीचे गिरा देना है। मोला पता है आप मन एक बार में तो नहीं बना सको। कोई भी काम छोटे या बड़े नहीं है संगवारी हो, अउ एला सीखना मतलब एक कला हरे। हाँ। अउ हर कोई पास ये कला नहीं है। है? लेकिन जेकर पास होथे वो ह जल्दी सीख जाथे, वो एकदम से करे नहीं लागे। ये देखो, अपन देखत हो ना, मैं बात भी करत हूँ, बतात हूँ, ये दे। बड़ा सौभाग्य के बात है संगवारी हो कि हमन ह, मैं भी अपन बाबू से ही सीखे हूँ बाहरी गाँथे बर, मतलब मोर जन्मदाता बाबू से मैं ह सीखे हूँ एला बाहरी गाँथे बर। मैं अपन माँ या दादी से नहीं सीखे हूँ संगवारी हो, एला मोर बाप सिखाए हे। ये दे, इसने ही पकड़ना है, बस यही सिलसिला ला हमें पूरा, मतलब यहाँ एक हाथ उतना और ये हाथ पूरा लंबा यहाँ तक के बनाना है हमन ला। वो हो जाथे एक बाहरी के। फिर तो एक ठो मैं बना के दे छोड़ रही हूँ संगवारी हो, ओला आप मन ह कहू तो मैं मुठिया के भी दिखा दूँ, वो भी आथे मोला। तब बाहरी पूरा बना लही का वो, तहू ह। बाहरी तो बस ये तो बताए हो ना, ऐसी करना है ये दे, ये दे। अतना कन बन गए संगवारी हो, देखो हाथ में। बहुत जल्दी जल्दी बन गए संगवारी हो, अपन ऊपर हरे हो। बन दिखाओ ना वो। ये दे, इतना कन कथाए हाथ ला तक। ये दे। ये बहुत लंबा लंबा है, तो तेकर सेती मैं बीच से लेवत हूँ। अगर छोटे रहते तो ओला यहाँ से भी गाँथना शुरू करते, मतलब यहाँ से गाँथ गाँथ के ही ओला ऐसे मोड़ मोड़ के ये लंबाई लोग ले जाते, लेकिन हमारा ये डबल है, तो मैं एला बीच से ही गाँथत हूँ। ये दे। बस ऐसे ही दो दो तीन तीन काड़ी लेना है, दो दो तीन तीन काड़ी ऐसे ही लेना है। और ये दे, बस ऐसे ही पीछे साइड से ये लगाना है। अब एती के ला एती लेना है, अब एती के ला एती लाना है आगू डहान। आगू डहान लाबे तब एला ऐसे मोड़ना है। तो ला के छोड़ना हो नहीं संगवारी हो, बहुत आसान लगथे लेकिन करके देखबे ना। बहुत मुश्किल लगथे। बहुत मुश्किल हो जाथे संगवारी हो। ये मैं ना, मोर बाबू बनात रहिस ना, तेला देख के सीखे हूँ। और ये वीडियो ला अगर मोर बाबू देखही ना तो वो ह जरूर याद करही। हाँ। पुराना समय ला, जब मोर दादी रहिस संगवारी हो, अभी मोर दादी ह नहीं है दुनिया में, दुनिया से चल दे हे। अउ वो ह इसने निकाल निकाल के देत जाए, अउ जो बैठे रहिस ना, वो ऐसे बनात जाए। तो अब कैसे बना सकते हैं, ऐसे कहि के पूछे हूँ, तो फिर बनाए बर सीखे, एक ही बार में सीखे संगवारी हो, इसने बताइस हे, ऐसे कर, ऐसे कर, ऐसे कहि के। तने के घाम सीख गेस ना वो? एक बार में। या। आज, हाँ। वो समय में शायद पाँचवीं या छठवीं पढ़त रहूँ संगवारी। अतना छोटे रहिस हो? अतना छोटे रहे हूँ। अउ का का बनाए ला आथे वो? मोला ऐसे तो बहुत कुछ आथे। तब बोल, बता ना संगवारी मन ला। सीखो संगवारी हो, ब्लाउज सिल लेथों, सूट सिल लेथों, सिलाई सीखे हूँ मैं ह। अउ स्वेटर बिने भी सीखे हूँ, पर्दा गाँथे बर भी सीखे हूँ कुरुसिया में। अउ का, हाँ, कढ़ाई भी सीखे हूँ संगवारी हो। मतलब बहुत कुछ सीखे हूँ मैं ह। टाइपिंग भी सीखे हूँ संगवारी हो, स्टेनो भी सीखत रहे हूँ, लेकिन जो ब्लॉग बनात हे ना, ओकर आगमन होइस हे तो मैं शायद स्टेनो छोड़ दे हूँ। हे दे, मतलब मोर संगवारी हो, मोर। अउ जो ब्लॉग बनात हे ना, वो ला जाथे बाहरी गाँथे बर संगवारी हो। या। बहुत अच्छा बना लेथे। वो भी बहुत एक घाव सीख जथे बनाए बनाए बर। ये देखो, अतना कन बन गे हवे संगवारी हो। नहीं, बड़ बड़ बना छोड़ना है। और चल मुठिया वाला। अब एला मुठियाना, इसे डायरेक्ट नहीं मुठियाना है भाई। तो कैसे मुठियाना है भाई? मतलब बता। ये दे, दोनों साइड में ना, चलो इसे बरे जाथे संगवारी हो, एला डोरी जैसे दे। ये भी काम आथे मोला ये। नंदावत जाथे संगवारी हो, ये सब बाहरी बने। अब तो रेडीमेड आ गे, त आदमी मन रेडीमेड ला ज्यादा देखथे, लेकिन हम अगर अभी भी ऐसने बना के यूज करथन हमन ह। रेडीमेड वाला तको लेथन संगवारी हो, फिर यहू बनाथन। रेडीमेड वाला ज्यादा दिन टिके नहीं हो। टिके नहीं, लेकिन लइका मन के शौक रथे, ले ल पड़थे। टाइल्स वाला घर है ना, तो वो फूल वाला जो झाड़ू आथे ना संगवारी, तेला लेथन। ले ले, इसे की कथे लइका मन, तो ले लेथों शौक से। ये दे, इसे फंसाना है, यहू ला ये दे, जैसे छोटे होथे ना, तो ये दे, ओकर बाद एक तरफ फंसाए ना हमन, और ये तरफ भी छोटे हो गए, तो यहू तरफ हमन ये दे। बहुत बड़े बड़े होय रही संगवारी हो, लंबा लंबा, काबर कि घेरा अंदर है ना, तेला दूसरा मन जाके नहीं लू सके। एला लूबो तो हमीच मन ह लूबो, एकर सेती बने। तो ये देखो संगवारी हो, पूरा एला हेकर बर डरी हे। ये ह मुठिया के रखे बर बने बनथे संगवारी हो, कहाँ छरिया के रखे रहे, जैसे बना देथन, वो बाहरी उपयोग करे बर जब निकालथन ना, तेला अउ सुतरी में रस्सी वस्सी में बांध देथन, तो ज्यादा दिन तक टिकथे। एक बार मुठिया रहे ते ह, इसी बर के ले करा गठान डाल देथन। अब आप मन ला मैं बतात हूँ कैसे मुठियाथे। यहू काम ला मोर बाबू छे बताए संगवारी। ये दे, ये थोड़ा से दे निकाल देथन, निकाल। और ये दे, ऐसे लमा दे। और बस ऐसी। ये लास्ट जगह करे से, तेला इसे पैर में दबा के, वो ये जो डोरी छोड़े ना हमन ह, ओला इसे खोजबो संगवारी हो, एला सामने तरफ लाबो, ये दे, ये दे, जो बरे रहे ना, ये वाला हिस्सा ला। अब फिर एला इसे मोड़ के, इसे लपेटना है। अब एला यहाँ से फंसा देना। ये जैसे अभी उपयोग नहीं करत हस, त ये रखे बर भी आसानी होथे संगवारी हो, बांध के, गांथ के रख सकत हस। तब वो देखो, ये कतना ये बड़े बड़े रहिस हे, हाथ अच्छा निकल गे। एला तो मैं बराबर काट दूँ, काटे काटे बहुत सुंदर ही बाहरी गांथे बर हो गई। आजकल इस तरह से बना के गांथे। अब मेड़ मन में ये सब मतलब उगे ही नहीं संगवारी हो। आजकल नींदनाशक आ गे हे, जेकर उपयोग किसान मन करथे, अउ वो छिड़काव करथे, त मेड़ साफ सुथरा रथे। लेकिन हमर मेड़ में यह होवत हे, कांदा ह तरी जात ले हो गे हे, कतको हमन दवाई छीतन, तभो उल्होई डारथे, उसने बाढ़ जाथे। तो संगवारी, ये दे हमर बाहरी बन के रेडी हो गे हेबे। आप मन भी बनाए करो संगवारी हो, आथे कि नहीं आए कमेंट करके बताहू। दे बन के रेडी हो गे एक ठो बाहरी हा। अउ दूसरा एक बनत हे। दूसरा तरफ बनत हे जी। हमन ह बाहरी बनात हन, ये दे। महू ला आ जाथे थोड़ा बहुत संगवारी हो बाहरी बनाए बर। ये दे धरे हो महू ह। महू बना देखिस हे तब वो सीखे हे संगवारी। देखो महू सिखा दो। वो बनाथे। एकरो पास मतलब काम वाम करे के कला अच्छा है संगवारी, देख के काम सीख जाथे बने। हाँ। अउ इंटरेस्ट लेथे कोई भी काम ला सीखे बर। आप मन तको घर में बनाए के प्रयास करू, अगर आत होही त कमेंट करके बताऊ संगवारी हो। कांसी के भी बाहरी बनथे, लेकिन हमर घर अभी उपलब्ध नहीं है कांसी। कांसी के, हफुआ के, हफुआ काला कथे? वो भी खेतेच में पाए जाथे हफुआ। बन कथे त इसने हफली बन की काहे नींदो ते। यहू बाहरी कीमत ह बाजार में 30-35 रुपया हेबे संगवारी। जे हमर खेत में हावे त हमन ला फ्री में उपलब्ध हो जाथे, वो हमन एदे बना के अपन घर में बउरथन एला। धीरे धीरे हमर छत्तीसगढ़ के हर काम बूता सबो चीज ह नंदावत हे संगवारी हो। अउ आजकल तो बहुत ही तरक्की कर डरे हे किसान मन ह, तको कर डरे हे बहुत तरक्की। धान ल बो देथे, तहाँ निंदा नाशक छींटत हे, त खरपतवार नाशक, ओहू में निंदई कोड़ई घलो बहुत बचत हो जात हे। अउ सरकार भी अब फ्री में चावल देत हे, त आदमी मन ल कमाए के भी उतना ही नहीं है। अउ पहिली से जो हमर कार्य क्षमता है, वो बहुत घट गए संगवारी हो। पहिली मन मस्त चटनी बासी, नून बासी खाए अउ डट के कमाए। पिछले वीडियो में आप मन ल बताए रहे हों ना, खपुरी रोटी के बारे में, मोटा रोटी, जो हमर छत्तीसगढ़ के व्यंजन है, उनमें से एक हरे मोटा रोटी, पान रोटी, फरा रोटी, चीला रोटी, अउ का हरे? ठेठरी खुरमी। ठेठरी खुरमी मन तो तेलई रोटी है, जो डेली हमन बनाथन, ओला बतात हन। पनपुरवा रोटी काला कथे? है? पनपुरवा पान पत्ता के कथे का? हाँ। गोरसी भर के बनाए संगवारी के। त संगवारी हो, आज के वीडियो ल इही कर एंड करथन। मिलबो अगले वीडियो में। तो बाहरी गांथे तो दिखा ले ले। ए दे, अतना कन गथा गे हेबे, पूरा करहूं एला मेहा। एक ठो बन गे हेबे, ये दूसरा, ये तीसरा बनत हेबे संगवारी हो। तो आगे वीडियो अपन का के देखना पसंद करहू, तेला कमेंट करके बताहू संगवारी हो, फिर दिखाए के प्रयास करबो आप मन ला। तो आप मन कमेंट करे करो संगवारी हो, आगे आप मन ला कौन से वीडियो लाइक करे करो, शेयर करे करो और कमेंट करे करो। और चैनल में पहली बार आए होहू तो सब्सक्राइब करके जाहू, बहुत ही अच्छा अच्छा वीडियो आप मन के लिए हमन हा लाए के प्रयास करबो। तो चलो मिलबो अगले वीडियो में, तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़।